अस्सलामुअलैकुम नाज़रीन, आऊं आहियां कमांडो पंवर ऐं अवां ॾिसी रहिया आहियो ज़िले शिकारपुर जो सभ खां वधीक ॾिठो वेंदड़ न्यूज़ चैनल सचाई वेब टीवी न्यूज़। जी नाज़रीन, असां ख़बर शेयर कंदा हलूं त तक़रीबन 10 महीना अॻु 27 रमज़ान मुबारक ते ज़िले शिकारपुर जे चक लॻे बचल भयो थाणे जे हद शाह बेले में ॾुआरी मुनीर मिसराणी, नसरू कादराणी ऐं उन्हनि जे टोले ख़िलाफ़ हलंदड़ ऑपरेशन दौरान तालके खानपुर जे रुस्तम वेझो ॻोठ महमूद पंवार वासी ऐं चक थाणे जो इंचार्ज SHO ज़ुल्फ़कार पंवार ऐं खैरपुर ज़िले सां तालुक़ु रखंदड़ SHO लखी ग़ुलाम शाह ग़ुलाम मुर्तज़ा मीराणी शहीद थिया हुआ, जॾहिं त कई पुलिस एहलकार ज़ख़्मी पिणु थिया हुआ। उन मौक़े ते उन वक़्त जे SSP शिकारपुर साजिद अमीर सदोज़ई ऐं ASP फारूक अमजद बटर ऐं ॿियनि पुलिस ऑफिसरनि वारसनि सां तज़ियत ऐं हमदर्दीअ जो इज़हार कंदे शहीद जे वारसनि लाइ 2 ASI जी नौकरियुनि ऐं 1 करोड़ रुपयनि जो ऐलान कयो हुयो। नाज़रीन, अॼु शहीद जे ॻोठ महमूद पंवार में वारसनि पारां शहीद जे ईसाले सवाब लाइ ख़ैरात जो एहतमाम कयो वियो आहे। इन तक़रीब में सरदार लाल मोहम्मद पंवार, सरदार फतेह मोहम्मद खान जतोई, डॉक्टर नवीद मार, डॉक्टर इब्राहिम जतोई, मीर फाद खान पंवार, MPA शहरियार खान मार, कामरान खान मार, सजाद अहमद खान सूमरो, पंवर वेलफेयर एसोसिएशन ज़िला शिकारपुर जो सदर डॉक्टर न्याज़ पंवर समेत शहर तोड़े पसगरदाईअ मां समेत सियासी समाजी अॻुवाणनि ऐं वॾे तइदाद में शहरनि शिरकत कई। उन मौक़े ते सचाई न्यूज़ पारां शहीद ASI जे नींगरनि सिराज अहमद पंवार, साणस जो भाउ हाजी मोहम्मद अली पंवार, डॉक्टर निसार अहमद पंवार ऐं ॿियनि सां ख़ुसूसी ॻाल्हि ॿोल कई वई आहे। अचो त नाज़रीन ॿुधूं त शहीद जा वारस शहीद बाबति छा था चवनि ऐं सरकार पारां ऐलान मराहतुनि बाबति कहिड़ा था वीचार वंडनि। जी जी अवां छा था चओ, तव्हांजो शहीद जेको वालिद हुयो उहो कीअं हुयो ऐं जेके गवर्नमेंट जेके आहिनि ऐलान कयो आहे उहो तव्हांखे केतिरो रिलीफ मिलियो आहे? जीअं त साईं, असांजो वालिद साहब जेको हुयो त तमामु बहादुर ऐं बहितरीनु पुलिस ऑफिसर हुयो ऐं रेट जे दौरान जेॾी महिल शहीद थियो त SP साहब ऐं ॿिया बि जेके आया गॾिजी SP साहब सां त उहे जेको आया त मिली असां सां विया हिते ऐं असां सां हमदर्दी जो इज़हार बि करे विया ऐं असांखे चई बि विया तव्हांखे 2 ASI जी नौकरियूं बि ॾींदासीं ऐं जेको आहे ॿियो जेकी रक़म जो ऐलान करे विया हुआ उहा रक़म अव्हांखे मिली वई आहे? केतिरी रक़म जो ऐलान करे विया? जीअं त साईं 1 करोड़ रुपए जो ऐलान करे विया हुआ, उहो 1 करोड़ रुपए असांखे अदायगी थी वियो आहे। बाक़ी नौकरी जेका आहे उहा जेका तव्हांखे मिलणी आहे उहो उनजो प्रोसेस किथे पए थो आहे ऐं उहा हिन वक़्त ताईं छो न मिली सघी आहे? साईं, असांजा कागज़ जीअं त SP ऑफिस में जमा बि थियल आहिनि ऐं कंप्लीट बि आहिनि, बाक़ी नौकरी अञा ताईं असांखे न मिली आहे। छा था चवनि उहे तव्हांखे त नौकरी तव्हांखे कॾहिं मिलंदी? जेतोणीकि साल पूरो थियण वारो आहे, एतिरे टाइम खां पोइ बि आख़िर हू तव्हांखे इंतज़ारु कराईंदा था रहनि त कहिड़ो आसिरो ॾियनि था? साईं, असां जॾहिं बि वञूं था त असांखे आसरा ॾियनि था त इनशाला तव्हांखे मिली वेंदी नौकरी, जल्दी मिली वेंदी। वञूं था वरी वापसि था अचूं मोटी। असांखे इन सिलसिले में का तव्हां अपील करणु चाहियो त? असां हुकूमत खे अपील कयूं था त असांखे पंहिंजे बाबे जो हक़ मिलियो वञे जल्दी में। नाज़रीन, शहीद जो भाउ हाजी मोहम्मद अली बि असां सां गॾु मौजूदु आहे ऐं उनखां पुछंदासीं त उहे शहीद बाबति छा था चवनि ऐं जेके गवर्नमेंट पारां ऐलान मराहतूं आहिनि उहे केतिरे क़दुरु उन्हनि मां मुतमइन आहिनि। जीअं त साईं, असांजो बहादुर पुलिस ऑफिसर असांजो भाउ शहीद ज़ुल्फ़कार पंवार जेको आहे सो कचे में शहीद थी वियो रेड दौरान। उनखां पोइ सादिक अमीर सदोज़ई SSP शिकारपुर वारो असां वटि अची 2 नौकरियुनि जो ऐलान करे वियो ऐं 1 करोड़ जो। बाद में SSP जेको आहे डॉक्टर रुज़वान अहमद असांखे 1 करोड़ जो चेक अदायगी कयो ऐं नौकरी जे लाइ चयो वियो असां कागज़ हुन में जमा करायासीं जेके असांजा कागज़ मथे वियल आहिनि। असां इहा ई अपील हुकूमत खे कयूं था त असांखे पंहिंजो हक़ मिलियो वञे, छो त असांजो बहादुर ऑफिसर हुयो, भाउ तमामु बहितरीनु ऑफिसर हुयो ऐं उनखे हुकूमत खे असां इहा ई अपील कयूं था त असांखे 2 नौकरियूं अदायगी कई वञनि। शुरूअ में जॾहिं ऐलान कयो हुयो SSP साहब त उन तव्हांखे चयो हूंदो त तव्हांखे केतिरे टाइम ताईं नौकरी ॾींदासीं? को टाइम पीरियड जो ऐलान करे विया? साल थी वियो आहे तव्हांखे नौकरी न मिली सघी आहे? साईं, उन्हनि इहो ई ऐलान कयो त जल्द अज़ जल्द असां पंहिंजी कोशिशि करे तव्हांखे नौकरियूं इनशाला ॾींदासीं।
इन में जेको आहे सो कोताही न कंदासीं। टाइम थी वियो आहे तक़रीबन 10 महीना, अञा नौकरियूं असांखे न मिली सघियूं आहिनि। DIG इरफान बलोच साहब जन चक अची असांजे भाउ जे नाले थाणे जो ऐलान करे आहे। जेको चक थाणे जो नालो शहीद ज़ुल्फ़कार पंवार रखिणो हो, उहो जेको आहे सो अञा ताईं न थी सघियो आहे। असां हुकूमत खे इहो ई अर्ज़ु रखूं था त उहो जेको आहे सो शहीद जे नाले ते थाणो मुंतक़िल कयो वञे। चक जो थाणो साईं। हा, तव्हां साईं कुझु ॻाल्हायो शहीद जे हवाले सां। साईं अल्हम्दुलिल्लाह शहीद ज़ुल्फ़कार ASI शहीद ज़ुल्फ़कार असांजो भेणियो बि वॾो सौट बि मां साथ बि हुयो, जंहिंजे अॼु ख़ुदा वास्ते फ़ी सबीलिल्लाह ख़ैरात जी तरकीब रखियल हुई। उहा अल्हम्दुलिल्लाह सभिनी साथियुनि शिरकत कई, उन्हनि जा सभिनि जा थोराइता आहियूं। ऐं अॻ में जेको ऐलान SSP सदू अमीर ज़ई सदू साहब जन साजिद अमीर सदू ज़ई साहब जन ऐलान कयो हो 2 ड्यूटियुनि जो ऐं 1 करोड़ चेक जो। अल्हम्दुलिल्लाह बाद में उहे बदिली थिया त रिज़वान अहमद डॉक्टर रिज़वान अहमद SSP शिकारपुर लॻो, जन असांखे 1 करोड़ जी अदायगी कई। बाक़ी अञा ताईं ड्यूटियूं न थी सघियूं आहिनि। असां उहा गवर्नमेंट खे वधीक गुज़ारिश कंदासीं त जेतिरो जल्द थी सघे उहे कागज़ वयल आहिनि 2 पंहिंजो जवाननि जा, उहो हक़ु मिलियो वञे। ऐं DIG इरफान बलोच साहब जन चक अची थाणे ते उते ऐलान कयो हुयो त हिन चक थाणे ते शहादत माणी आहे रेट दौरान ASI शहीद ज़ुल्फ़कार साहब जन, जंहिंजे करे मां ऐलान कयां थो त चक थाणे जो नालो शहीद ASI ज़ुल्फ़कार जे नाले सां रखियो वेंदो। ऐं अञा ताईं उहा शइ अमल में न अची सघी आहे, जंहिंजे करे गुज़ारिश कंदासीं त उहे बि इन ते अमल कयो वञे। महिरबानी। ज़िले शिकारपुर समेत अहम क़ौमी ख़बरुनि खां बाख़बर रहण जे लाइ असांजी ट्विटर सर्विस फॉलो कयो। सर्विस खे फॉलो करण जे लाइ पंहिंजे मोबाइल में रखियल ट्विटर आइकॉन खे क्लिक कयो ऐं वॾी ABC सां @सचाई_न्यूज़ लिखी सर्च करे फॉलो खे क्लिक कयो। वधीक तफ़सील जे लाइ ॾिसंदा रहो असांजो न्यूज़ चैनल।